आज के व्लॉग की शुरुआत भाई प्यारी सी गुड मॉर्निंग के साथ। सुबह सुबह देख्या बढ़िया घाम निकल रहा था, तो मैं फ्रिज में गई। फ्रिज मेरा बंद था, आज मैंने रात ने बंद कर दिया था फ्रिज, तो रात ने फिर चलाना भूल गई, क्योंकि ज़्यादा ठंडा होने के कारण ठंड हो रही है, तो इस करके मैं थोड़ी बार बंद कर दिया करूँ। तो फिर मैंने सारा सौदा देख्या तो सही था, बाकी ख़राब तो हो नहीं रहा था। फिर मैं फ्रिज बंद करके वापस तै रसोई में जान लाग रही हूँ। रसोई में जाते जाते एकदम तै राम बरस गया, एकदम तै ठाडा राम आ गया, बस 5 मिनट खातर अच्छा तगड़ा बरस गया। तो रसोई में जाके देख्या भाई मेरा सिलेंडर ख़त्म हो रहा था। बालक मुंह सीधा कर रहे थे इसने, मखा न्यू क्यां तै कर रहे हो, धर दो, यो तो हो लिया ख़त्म, फिर देखेंगे मखा और कुछ। तो भई मैंने सारा सामान ही आड़े धर दिया था। बालकां की रोटी राटी बांध दी थी, बच्चा की रोटी तो बन गई थी, बाकी म्हारी रह गई थी। तो मैंने सोचा चलो फिर काम कुम करके मैंने चूल्हे पर बखत्ता रोटी बना ली। मखा चलो चूल्हे पर बनानी है आज तै। पहले पो पा के न मैंने रोटी राटी धर दी थी। देखो मेरे चूल्हे की शक्ल, राम मींह में भीज भीज के इसा हो रहा है। आँच भी कोई खास आग नहीं बली बढ़िया तरियां, तो फिर मैंने कोई ना पो पा ली थी रोटी, इतना आ गई थी मेरी ठूठी। नीचे जाके मैंने झाड़ू पोछा करया, ठूठी ठाठी लगा दी। तो ठूठी लगाने के बाद मैं आ गई ऊपर, मैंने फिर आँच थी चूल्हे में, अपनी चाय धर दी भाई डेगची में। देसी तरीके तै मैंने अपनी चाय बनाई। चाय चू बना के मैं बैठ गई थी चाय पीने खातर। फिर मैंने वो दूध ताता धर दिया चूल्हे पे, कई दिन का कट्ठा करी थी भाई, यो दूध ताता धर दिया मैंने फिर चूल्हे पे। फिर देख्या मौसम बढ़िया था, चलो मखा ठीक है चूल्हे ने। तो फिर मैंने बना ली कचरिया की चटनी। कई दिन हो गए मन्ने मार री थी कचरिया की चटनी बनाने की, यूँ तो सब्जी भी रह रही थी सांझ आली। तो फिर तीनों चीज़, सीत, चटनी, सब्जी, रोटी धर के मैं नीचे इनके पापा ने देने चली गई। तो दे के रोटी ऊपर आके मैं फिर मैंने अपनी रोटी धर ली, चटनी, सब्जी, रोटी। तो लस्सी मैं पिया नहीं करती, इस करके मैंने दोनों चीज़ लेकर फिर दिखाया अपना फेस आप सब तै। तो फिर मैं बैठ गई कचरिया के मैं लेके, मखा चीर के एक बारी ना सुखा दूँ। इनमें आधी सारी कचरी कड़वी थी, आधी बढ़िया मीठी थी। फिर मैंने सारी कचरी सुखा सुखू दी चीर के न। तो फिर मैं रसोई में जाकर आप सब तै दिखा दूँ, सारा काम मेरा कंप्लीट हो गया था। गैस साफ कर दी थी, सारी चीज़ साफ सफाई कर दी थी। तो भाई फिर मैं कमरे में दिखा दूँ आप सब ने, झाड़ू पोछा लगा दिया था, साफ सफाई, लत्ते कपड़े सारे बिछा दिए थे मैंने। यो इस कमरे का कुछ न्यू है और यो कमरा भी, दोनों कमरे मैंने आप सब तै दिखा दिए। तो भाई फिर मैंने गेहूँ सुखा दिए, पीसना करना था आज मैंने। फिर यो दूध तार के देख्या तो भाई दूध मेरा चूल्हे पर पाट गया था। फिर मैंने सोची चल इसने नीचे उतार दे, कोई ना, पाट गया जो देखी जाएगी। इब इसका थोड़े का बनाऊंगी पनीर, बाकी का बनाऊंगी।